बेटा। ओए, चर्बी कितनी रखो तो जग्गू ने? कम रखो तो। हैं? मेरी मुनिया, हैं? धन्नो? दूध कितने के दे दूध? गोबर तो देख कित्तो लगा, जैसे कम सपरो ना हो, 6-7 दिना से बिल्कुल कारी की परत जा रही। तनक फेस पाउडर लगा लियो करे के चमके। वो मुनिया छोड़ दऊं। हैं। रुक जा, अबे यहाँ ला रहा हूँ, हैं? बड़ी सुंदर रचना की है। चौंड़री बाजरा घिस घिस पीसै दैया, घिस घिस पीसै। बताया शर्मा जी, चौंड़री बाजरा घिस घिस पीसै दैया, घिस घिस पीसै। वो फनी की, ले तें भी नहीं आ रही। मी हाथन में होते वो जग्गू नहीं आ रहा। तो भाई तीन साग की मारे। जा लगत के मुंडे आता हूँ। बिल्कुल टेंटुआ से अपराध, टेंटुआ से। तो अभी नहीं लग रही। तुम्हें कपटे, तुम्हें कसाई को दे। उतरा की, उसके। चूल में ला दो, घर में ला दो। कल नहीं लगी। तू घर से तो इते काढ़ दे, कहूँ कटिया कर दो, कहूँ कर, सुबेरे उठे, गोबर फेंक, सानी कर, पानी पिया, मैं तो जोई करा, सुबेरे उठ, जोई काम, शाम भई जोई काम, इते गोए, दूध लगा ले और डेली में दिया है, पैसन को पतो ही नहीं है, कित गए, ताकि बिंडल फूके जाओ, वो सुबेरे घर से काढ़ दे हैं, वो मेरा राम प्यारी न्यू में जो, सारी वो कर, वो कर, कटिया कर। लेकिन सुबेरे से कारण मुझे भूख लगे। खटा मटा देख लो। सुबेरे से काढ़ दे, पेट में केंचुआ दौड़ रहा है। मैं तो जा रहा हूँ कटिया करने। आहा, यहाँ तो कूलर से भी अच्छी हवा चल रही, लेकिन घरे में राम प्यारी की माए कछु नहीं हो पात, गर्मी में डरे रहते ऐसी। अब तो बाजरा काट लूँ, ओ बाप है वो, बापू जी खा ले पी ले, वो धर रहे खाट के, बस पादत रहे टोर टोर, यानी कि कछु काम देखो, मुँह काढ़ दे सवेरे से। ऐसी गर्मी में तो जा लगत छोड़ छाड़ के भाग जाओ। क्या सो सही तो रड़ुआ है। ये बापूजी ये रड़ुआ है, लेकिन बापूजी रड़ुआ है तो मैं कहाँ से आऊँ? छोड़ो बा, तुम तो अपनो काम करियो। लेकिन अब जौन राम प्यारी को खूंटा से बांध लो, तो अच्छा रहने तो परे। अब जा जिंदगी तो छर्रे से काढ़ी है। बोली, बैठ के गम की तन्हाइयों में तेरे बारे में सोचा करेंगे। सामने रख के तस्वीर तेरी, सामने रख के तस्वीर तेरी, तुझे जी भर के देखा। जग्गू, हाँ? बहुत काम करने पड़ रहा यार, घर को घरे बैठा दो का? अरे वो तो ब्याह से आई। ब्याह से आई? दिखा तो रहो है, क्या देख रहे हो? अरे देख रहा हूँ, आप लोग फुक गए थे तो। अरे तुम्हारी बहू की यहाँ, कहाँ से दिखा रहा हूँ मैं फुक गो? दिखा तो रहो, जो बाजरा देखियो, त्रेल लगी उसी लगो बगर भी कैसे बांधो जो? अरे मुइयाँ को यार बांधना बे पूरा, मुइयाँ को यार बांधना बे पूरा। तब रे कटज्जा आगे कड़ गए, पीछे अधूरा खा रहे। और जग्गू तो कित्तो समझावे, कैसो मिलो जमूरा, मुइयाँ को यार बांधना बे पूरा। ते चलो या सीधो, वो टेम हो रहा, बापूजी गुस्सा हो जी। बापूजी, भैंस लगाया है कि नहीं? अरे यार, ते देख भैंस की तो ते देख बात नहीं कर। काय? भाई, मैंने इत्तो चर्बी डारो, इत्तो अफरा, चून मिला, खर डार, जाने का का डार, लेकिन तो अभी पकड़ाई नहीं आई बा। तो फिर का करिए हम बाको? बाए गरी से अफराने परे जब बा लगे भैंस। ऐसी भैंसन को तो कसाइयन को बेच दो, कसाइयन को। तो जाए बेच दिया, वो नई फंटिया ले आएंगे 16 साल की। हाँ, कह रहो? हाँ। अरे रंदे, जैसी इतने राम प्यारी को समझात, ऐसी मैंने प्यार मोहब्बत से समझाई और एक चुम्मी तलक ले लई, तो अभी नहीं लगी बा भैंस। राम प्यारी को तो जा लगत कसाइया में तू काम करे नहीं, घरे बैठी रहे। बिनकी भैंसई जैसी अकल है, बिल्कुल भैंसई जैसी। तुमसे कह रहा हूँ मैं के जाए भी भगा दिया और भैंस को भी भगा दिया। 16 साल की नई फंटिया ले आएंगे। बाको का करे थे? जाको टपाटप, टपाटप। टपाटप? हाँ। कैसो टपाटप? मतलब, यूं मतलब ये है कि बाको दूध लगाए, डेयरी पे दे दीजिए, पैसा आए कर करे। फिर तोरी अपनो घर को खर्चा भी चल सकत। हाँ, वो जो राम प्यारी को भैंस को काट दिए, वो तुम ब्याह कर लो, सो मताई आ जाए, दो रोटी दे सुख से। ए, इनकी माँ का बंडल फूके, बिल्कुल सही बात कह रहो ते। हाँ। जो ही काम करने अपन को। बस। बुद्धि कहाँ से लेता हो, जब से कहाँ तो ते? मैं लेता हूँ, मैंने की का को परेशान हो रहा है अपन ज्यादा। मैंने की अब कर लेंगे जो करने हो। बापूजी। हाँ बेटा। एक बात कहें? हाँ बोल। मोय नजर लग गई। कौन सी लुगाई नो बैठी आई? नजर लग गई तेला ने। जी लुआ गई थी, कते लुआ गई थी? अरे कहाँ लुआ गओ तू? मैं कहूँ नहीं लुआ गओ बापूजी। फिर उस गई लग गई। मैं तो लुआ गई थी, कचर कटवाबे। हाँ बापूजी, हम गए हते एक दिन कचर कटवाबे। तो कहाँ गए थे बता तो। अरे एक दिन आ गए हम कटवाबे गजर, जाने चाहे की लग गई नजर। हम गए रड़ुआ भज्जानो झरवाबे जबर, नैना बंद लागे ये दैया। हाँ, के लू, झूठी के लू? झूठी के भी को तो देख ले, ते हमारी भौजी लगत। हाँ, के लू बाप बेटा दोई के लू। अरे झूठ बोले कौआ काटे, काले कौए से डरियो, मैं मायके चली जाऊंगी, तुम देखते रहियो। ते मायके चली जे, तुम्हें लठ लेके आ जे हो रे। लठ लेके आओ, मैं पेड़े पे चढ़ जे हूँ। ते पेड़े पे चढ़ जे, तुम्हें अरिया से कटवा दे हूँ। तुम अरिया से कटवाओ, मैं कुआ में कूद जे हूँ। ते कुआ में कूद जे, तुम्हें बाल्टी से निकलवा ले हूँ। मैं आऊँ नहीं बाल्टी में। का कर रही? हमारा बापूजी, बापूजी बचाओ, बापूजी। मेरे सामने लड़ रहे हैं? मेरे सामने? आओ। आओ। देखो बापूजी, कितनी जबान लड़ा रहो। ये कहीं में गुड़ी मुड़ी हो जाए, गुड़ी मुड़ी। डटुआ। लड़ रहे नहीं ना? सुधर जाओ। बता रहा हूँ तुम्हें, बुढ़ऊ। ये नहीं, ये नहीं,